कुलदीप रे। हाँ माँ। उरै आ बेटा। आया। ओके। के करूँ पाणी का सबसे पहले? के करूँगी बेटा पाणी का? तू नहा लिए, मैं नहा लूँगी, किमे बर्तन बर्तन मांज जाएंगे। ठंडा पाणी में काम कोनी होंदा बेटा। बेटा, देख, मैं नू कहूँ थी, मेरा जी कोनी लागे बहू बिना। तू तो चल्या जा ड्यूटी, अर तेरा बाबू तेरी दादी धोरै रह, उसका पीछा नहीं छोड़दा, उड़ै तै आण का नाम ए ना लेंदा। इब एकली के मैं भींत तै ठाक्कर मारूं, नू के बता। बात, इब तो एकली रहण दे माँ। बेटा। ये बहू इतनी प्यारी होगी तुम्हें। एकली बेशक रहंदी है, इब तो मन्नै बहू का लालसा आ रहा बेटा। अर मन्नै तो दिखै है, कदे अपणा जी ना लाग्या उसका, क्यों वो करोड़पति घर की, अपणा ए फुट्या ढूंढ। ए माँ, इसी किमे बात कोनी। ना बेटा, किमे तो बात पावैगी, नहीं तो वा फोन करै आण खातर। तो आ जाएगी माँ, के बात होगी, 10-15 दिन तो होए हैं। बेटा, 5-4 दिन की कह के गई थी, आदमी फोन तो करै कम तै कम, वा तो इसी लागै मन्नै पैंडा छुटा के गई, अर आवै कोनी। तो माँ, के बात होगी, 10-5 दिन तो ऊपर होए हैं, 13-14 दिन सारे होए हैं, वो टेंशन ले रही है। अब मेरे तै बात हो फोन पे, इसी बात हो मेरे तै कह द्या। मेरे तो भाई चिंता हो रही है, 5-4 दिन की कह के गई थी। तो किमे बात कोनी, मैं इतनी टेंशन ना ले तू। ठीक सै, उसका मन है, प्यार प्रेम है तो आवैगी, अर ना फिर नू के फायदा, आपां धक्के ल्यावां तो भी किमे बात कोनी। बेटा, ल्याणी तो पड़ेगी। तो मेरी बात हुई थी माँ काल परसों, नू 2-4 दिन का टाइम भी, मैं काम में लाग रही हूँ। देखो, मेरी माँ का जी कोनी लाग रहा। कह दूंगा आज फोन आऊंगा। हाँ, कह दी। मेरी माँ का जी कोनी लाग रहा आज। अरे मेरी माँ आँख बनवावैगी, नू कह दिए। ठीक सै, कह दूंगा यार। हाँ, कह दी बेटा। और भी किमे कह दूं? ना, और किमे ना, नू करिए, रोटी ले जाइए, बांध के धर राखी मैंने। ठीक है, ले जाऊंगा। हाँ, ले। किमे लेणा है सामान? ना, कुछ कोनी लेणा। अरे धनिया ले आइए, ले आओ तो। ठीक है माँ। चटनी बनाऊंगी मैं, किसे सब्जी बनाऊंगी तेरे खातर। हरे राम, हरे राम, हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे। ले भाई, आज तो राम, हरे हरे। भगवान नै तार के मानेगी माँ जमा। ए बेटा, भगवान का नाम लेणा के अच्छी बात है माँ। ये सोई कोनी आज, के बात लेट हो रही है? नींद ए कोनी आई बेटा। बाट देख रही मेरी, है? हाँ। रोटी खावां, सो जा, फिर सोऊंगी। के रे बेटा, बहू का फोन फान आया? हाँ, हुई थी माँ बात, आया था फोन। अच्छा, के वो नू बोली, अके गाम में तो आण जाण में दिक्कत होगी, अर शहर में एक मेरे बाप का मकान पड़्या है, तो वो कह पापा देण की, तो ले उड़ै मैं पढ़ भी लूंगा एकेडमी में, तम देख लो उड़ै, चल पड़ो गेल्यां। अच्छा। फिर माँ तै बूझ के बताऊंगा, माँ मैं के बताऊं नू। देख्या बेटा, मैं कहूँ थी ना, करोड़पति घर की है, अर देख भी नू थी चोर बीमार, उसका जी ना लाग्या आड़ै। पाई ना भाई बात, माँ के झूठ बोलै थी। सही कह थी माँ तू। हाँ, अरे बेटा, थारी खुशी में मेरी खुशी सै। जो उसका बाप देवै है तन्नै अलग तै घर, तो रह ले, अर मैं तो तेरे गेल ओड़ै रहण लाग जाऊंगी। मैं रह तो ल्यां, लेकिन शर्म आवै है। नू हराम का आपां नै किसा 1 रुपया कोनी लिया, घर किसा क्यों ले ल्यां नू आपां? या तो बात सही बेटा, नू कह्या करै, अपणी कमाई आळा में रहवै तो रंग चा न्यारा ए हो सै। एक तो वाह, एक होना पर एक ससुराड़िया के दाब में रहवै बेटा, थोड़ा सा कणता तो आवै सै। तू तो चाहे रह लेगा, फिर मन्नै तो थोड़ी सी लिहाज ए आवैगी। देख, मेरा घर छोड़ के मैं जाऊंगी। मैं वाए कहूँ माँ, अपणा ठीक है, इतना खराब भी थोड़ी है माँ। दो कमरे रहे, बरंडा रहा, आगा आंगण पड़्या है, और के चाहिए करना है? ना बेटा, घणी करांगे तो वो आधा खिलड़ा सा पड़्या, उसमें किमे होंदा तो सै कोनी, उसनै बेच के नया करवा देंगे। ए माँ ना। और लोग ठीक सुथरा बना देंगे। के कहेंगे लोग? हैं? आधा किल्ला था बाप दादा का, वो भी साला बेच के अंदर अपणा बैठ गए। लोगां का के है बेटा, लोगां के ना तो बात पावां कहण नै, उनकी तो आदत सै कहणा। ना माँ, इसा काम ना करां, कोनी बेचां। जड़ै मेरे बाळक राजी, उड़ै मैं राजी। इस तै बढ़िया तो माँ फिर उड़ै चल पड़ांगे। ठीक सै, किल्ला कोनी बेचां। ठीक सै बेटा। ठीक सै। हाँ, इब्बे बता दे। तम दोनों खुश रहोगे ना, उड़ै मेरी खुशी सै। अच्छा, देख, तेरा बाबू तो मेरे धोरै रहंदा ए कोनी। मैं तो तेरे सहारा सूं बेटा, जड़ै तू राखेगा, उड़ै रह ले। तो मैं एक बात बता, मैं जमा बूझूं तेरे तै, तू राजी होगी तो चालांगे, ना आड़ै रहवांगे। ना बेटा, मैं राजी सूं। पक्का? हाँ। ठीक सै, तो मैं कह दूँ उसनै फिर? कह दे बेटा। ठीक है, मैं फोन करके कह दूँ। हाँ, ठीक सै। ठीक सै, ठीक। ठीक सै। ठीक है, सो जा फिर तू, मैं खा लूँगा रोटी, हाँ? हाँ। ठीक है। ठीक है बेटा। मैं रोटी खा के आ, फिर पां दबा दूँगा तेरे। कोई ना बेटा, पैर तो ले, आदत और पड़ जाएगी मन्नै रोज। बन गई बेटा रोटी? बस माँ, बना ली। तू खा ले बेटा, ले मैं बना दूँ एक आधी। माँ, बना ली, एक दो रोटी बची है बस। ना बेटी, नू कह्या करै, दूसरा का हाथ की स्वाद लाग्या करै। या तो है माँ, गर्मा गर्म मिलती रहे तो दो रोटी फालतू खाई जा। हाँ। थाम एक काम करो, थाम खा लो और थारे बेटे का टिफिन पैक कर दो, जल्दी से पकड़ा आओ जाके। हाँ, वो तो कर दूंगी बेटी। मैं नू कहूँ थी, देख, तेरा जी कोन लाग्या ना, बड़ा पुराणा घर था अपणा, है ना? कड़ै, गाम में? हाँ, तेरे सासरै। ना माँ, इसी कोई बात कोनी। और फिर यो भी सासरा ए है, के हो गया, शहर में रहां तो जड़ै सासू ससुरे रहैं, जड़ै परिवार रहै, वो सासरा ही हो जा है। बेटी, फर्क सै, न्यू था मैं धीरे धीरे बनवा दूं, तू मन्नै कह दे रे एक बार, एक उरै तै लिया बेटी, थोड़ा सा है ना न्यू लागै, इनका किमे खाण दाण नै कोनी। इसी बात कोनी माँ, देखो, एक तो मैं इकलौती औलाद हूँ। हाँ, वो तो सही है। माँ बापू का, फिर घणा ए धन है उन कनै, वो सारा मेरा ही है, वे कित लेके जांगे? थम घणी बात नै दिल पै ना ल्यो। अर फिर माँ, मन्नै तो अपणे हिसाब से देख्या है, गांव में रहे तो पढ़ाई छूटनी थी, उड़ै के भविष्य है, न्यू बताओ। अर फिर मेरा पहरणा ओढ़ना भी थोड़ा इस्से ढाल का है माँ, गांव में कोनी रह पाते आपां, तरह तरह की बात बणती। हाँ बेटी, तेरी तो सारी बात ठीक सै, फिर थोड़ा मन में फर्क हो ज्या है। मैं न्यू सोचूं, न्यू सोचैं कदे लालच में मांग्या है नगर। माँ, उन तो मन्नै सारी बात बता दी, भाई मन्नै मेरा खातर चाहिए। अगले तो गांव में रह के राजी हो रहे, वे तो गांव छोड़ना भी कोनी चाहते। मेरी वजह तै मजबूरी में उननै भी अपणा दादा लाई जमीन छोड़नी पड़ेगी। तो माँ बाबू इसा कुछ ना सोचैं। अर फिर आज आण लाग रे, थम देखियो बात करके, जे थमनै थोड़ा भी न्यू लागै कि उनका नाराजगी है या वे दुखी हैं, परेशान हैं, वे खुश हैं। ना, न्यू तो अपणा बेटा बेटी तै कौण दुखी होया करै? अर तू तो एकलौती औलाद सै उनकी। बस माँ, मैं थारे तै यही कहूँगी, देखो, मेरी पढ़ाई शुरू हो जाएगी, तो बस थोड़ा काम का आप देख लियो। वो घर का काम करके जब पढ़ण जाऊंगी, तो पढ़ भी कोनी पाऊंगी अर काम भी ढंग तै कोनी करूंगी, माथा मार के करूंगी। सारा कर लूंगी। तन्नै बेरा, तेरा सुसरा तो तेरी दादी नै छोड़ के आवै कोनी। अर मन्नै तो थारै धोरै रहणा बेटी, मैं थारे तै न्यारी थोड़ी जाऊंगी। अर बाळक याणा सा हो जाएगा तो उन्नै खिलाण आळा भी तो चाहिए। बाळक तो इब्बे कड़ै माँ, पहले तो पढ़ाई पूरी करूंगी मैं। कोई ना बेटा। पर फिर भी सिर्फ घर के काम की कहूँ, उसका थोड़ा आप ध्यान रख लियो। हाँ बेटी, रख लूंगी। कोई बात कोनी बेटी, बाळक हो जाएंगे, सारी उम्र पड़ी है, जब तेरा मन करै जब कर लिए। बस माँ। हाँ। वा तो है ही, हमनै भी चाह है। हाँ, पर बेटी, पहला तो लाइफ बनाओ अपणी। बस माँ, हाँ। यही सोच होणी चाहिए, यही सोच मेरी माँ बापू की है। बस। अर मैं न्यू कहूँ थी माँ, अगर थम यहाँ पर हो तो मैं बाबू पै रुपये बूझ लूँ, थारे बेटा नै कोई घर का धंधा खोल के दे द्यांगे। ना बेटी, या गलती तो तू भूल के भी ना कहिए। तो इब्बे सै ना कुलदीप नै पढ़ी कोनी सै तू, उसका दिमाग पढ़ लेगी ना तो बड़े ख्याल का है वो भी। मतलब? बड़े ऊंचे ऊंचे ख्याल है उसके आपके खुद के। अच्छा। उन्नै कहा था, माँ मन्नै शर्म आ, मैं जाऊँ उड़ै। ये तो मन्नै लबलोसे लगा के नै, हे बेटा चल्या जा, मैं भी उड़ै चाल पड़ूंगी। जब आण की हाँ भरी है, ना तो हाँ ए कोनी भरता कट्टे भी। कोई बात ना। अरे यार, गलती तो करिए ना कि रुपये दे दूं, कुलदीप नै काम करा दूं। कत्ती नहीं करेगा, वो तो और भाज जाएगा। ठीक है। अर वैसे भी आज मेरे माँ बाबू आण लग रहे हैं, घर मेरे नाम करवा के जांगे वे, क्योंकि वे न्यू सोचैं कि म्हारा नाम है तो कदे उननै अजीब लागता। तेरे नाम करवा लिए बेटी, मेरे बेटे का नाम ना करवाइए, मैं हाथ जोड़ूं। कोई ना माँ, वो तो मेरा नाम और उनका नाम एक ही बात है। हाँ, बस तेरे नाम करवाइए मेरे बेटा। ठीक सै, फिर मैं रोटी घाल दूँ थारी। हाँ, घाल दे। आ जाओ जी, चौधरण तो बाहर बैठी सै। राम राम जी। राम राम जी, राम राम। ठीक सो? हाँ जी, बैठ जाओ। तबीयत पाणी, आ जाओ, उरै आ जा। हाँ जी, ठीक सै। ओहो। राम राम जी। और थारा जी लाग गया आड़ै बाळकां धोरै? बस जी, बाळक रोवैं जड़ै लाणा ही पड़ै जी, तो के करां? ना न्यू थानै भाई गाम में रहणी आदमी है, शहर में कम लाग्या करै जी। हाँ जी, या तो सही, देखो गाम की तो याद आवै सै। ठीक है। है ना? लेकिन न्यू यार बाळक उड़ै हम। हाँ। और सब परिवार राजी? हाँ। परिवार कौण रह गया हमारा, एक थी वा थारै आगी, हम दोनों जणे रह गए। अरे कौण बात है फिर भी? फिर वो तो सब फर्क तो सै ले, प्रिया थी जिब तो लगा थे परिवार में। और किन्नै जा रही प्रिया? प्रिया भीतरे सै जी, किमे करती होगी, कपड़ा का प्रेस करै थी। किसी बात करो चौधरी, एक बात बताओ, शहर में आके भी वा खुद प्रेस करेगी के? धोबी तो होंगे आड़ै नजदीक सी, उड़ै भेज दिया करो, करवा लिया करेगी। हाँ जी, कोई बात नहीं, तो उड़ै भेज दी होगी, वो एक पैंट बुशर्ट का जरूरी होगी करनी। अच्छा, चलो। अच्छा, अच्छा। हाँ। और सेवा पाणी ठीक कर रही है ना प्रिया? जमा मौज है जी, न्यू कहवै थी माँ तू उरै रह जाइए, मैं आगे नौकरी लागूंगी, तो पढ़ेगी, के करेगी? तो हम कित जाओ थे? मैं एक आधी बच्चा तो घर संभाल आऊं। फिर के हो गया, एक आधी बच्चा ले जाओ, आड़ै रहो बाळकां धोरै। आएगा तो जाई संभाल आओ। न्यू कहती माँ तू काम कुम तू देख लिया करिए घर का। काम? अरे मैं पढ़ूंगी। काम की चिंता ना करो तुम, कोई नौकरानी ला देंगे, कोई दिक्कत ना है। और के? और जो उन पर फीस ना दो तो हम दे देंगे, कोई बात कोनी। ना जी, ना, क्यों? हमें भेज देंगे आप ही। ना जी, क्यों फजूल का खर्चा करां, मैं कर लूंगी काम। ना, तो। ना, ना। इतना काम तो एक तो मैं बाळकां का मैं खुद करूं, एक नौकर करै, फर्क सै थोड़ा। ओहो, समझे नहीं आप। झाड़ू पोछे का जो है ना, करण आळी घणी मिल जा शहर में। हाँ, रोटी पाणी का काम कर दो। वाली तो बेशक ला लियो, नहीं तो रोटी तो मैं इब थारे पे पोचे लागेंगे, बताओ, ऊपर भी जगह कितनी है? मैं बालकां खातर मैं खुद ही बना दूंगी। ऊपर पड़ा है इतना है, नीचे इतना पड़ा है, सारे पोचा थोड़ी लागा थारे पा। हाँ, इस उम्र में तो ले लाणी पड़ जाए। और वैसे बीमार सीमार रहो हो। ठीक सै जी, दया है आपकी। बर्तन और पोचा और कपड़े वा कर जाया करेगी। ठीक सै? और? और पीसे जो बनेंगे, हम अपना आप दे देंगे। ठीक सै? और आपने चिंता करने की जरूरत ना है। हाँ, टेंशन ना लियो। और बताओ। अच्छा। बहुत कर दिया जी आपने। देखियो, प्रिया तै न्यू कहती, मेरा पापा मेरा मकान नाम कराणा होगा ही। हाँ। ओहो। ये इतना दे दिया जी, बहुत घणा दे दिया आपने। एक बात बताऊं जी, बालक की खुशी में बेटी गेली म्हारा सब किमे सै। न्यू बताओ। तो इसे कड़क करम थे जी। करम जो है ना, कोई लिखवाई के ल्याओ ऊपर ते। हाँ। आड़ै कोनी बणे, हमने बताऊं मैं, भगवान ने लिख राखी थी या। थारे भाग लगा ल्यो जी, थारी बेटी के ना, मेरा तो कोनी थे इसे भाग। कोई ना, इब किस बात की चिंता है तमने? मेरा तो घर में। बस तो फिर। हाँ जी। इसे सोच के ना और खुश रहा करो। मेरी बेटी इतनी भागवान सै, जब पेट में थी ना, जब सब किमे न्यू लक्ष्मी की लैन लागी मेरे घर ने। सही बात है। पहले कुछ ना था, मैं भी न्यूए था, गरीब सा आदमी, गुजारा करया करता। करम आली सै जी, मैं तो सन भाग आली सै, उठदे इसे का मुंह देखूं सूं। मैं तो गेट भी ना खोल्या करूं जी, देखो। मैं भी सुत्ती उठदी इसे का देख्या करदी। छोरी का सुबह होया करे। मैं बामण सूं को सुत्ती, मेरे कोई माथा लाग जाए तड़के तड़के, तो मैं तो अपने बालकां का ही देख्या करूं। ना, चौधरने, उन तो बढ़िया कौन है? चौधरने, बस इब तो एक आस है, कोई भगवान नान्ही जान दे दे बस, बस फिर म्हारा स्वर्ग में बासा हो जाए। माँ, मन्नै तरक्की करण दे। इबे तो सोचा स्याणी, पढ़ाई न्यू ही चाली जाएगी। ना। बस, हाँ, या बात कह नहीं सकते बालकां नै, आजकल के बालक तमने बेरा। वो नहीं कह सकते, लेकिन लालसा तो घणे सै। लालसा तो म्हारी सै। हाँ जी, ज्ञानी बहुत सांपे। चलो जी। कर लेंगे, इन्हें करना है जी। चलो। एक खिलौना आ जाए ना तो हम भी टाइम पास कर जावां। हाँ, चलो जी पितर। ठीक सै। चल मिल ले प्रिया ते। हाँ, चलो। चल आ जा। चलो जी। प्रिया, सवेरे कोर्ट में चलना बेटी। हाँ माँ, याद है मेरे। हाँ। और बाकी मिले मेरी सासू ते, अच्छा लाग्या? हाँ, ठीक लागे बेटा। बढ़िया, बेचारी शरीफ। भोली ढाली है, इतना ज्ञान कोनी, बस हाँ, बाबू ठीक सै काम चल जाएगा। एक घणी तेज भी ना चाहिए हमने, ठीक सै म्हारे विचार मिले सैं उसके। और वे और आ जाए रात ने, बैठ के बात करियो आराम से। बाबू, थम बात करियो, पहली बार मिलोगे थम तो। बटे वो कै बजे तैयार लेगा? 10, 10:30 बज जाएंगे। 10 बजे? बाकी मैं फोन कर दूंगी, आज थोड़े जल्दी आ जाएंगे। बेटा, 10 बजे का हम तो मेरा सो जावां हम, हैं? उन्नै न्यू कर जल्दी बुला ले बेटे, उन्नै मेरा जी ना लगदा। ठीक सै। बाकी माँ, मैं न्यू थी, जैसे मेरी सासू तै बात हुई थी, हालांकि मेरी सासू ने तो कोई जिक्र ना करे इस बारे में, मैं ही सोचूं हूँ कि मकान उनका नाम करवा दे थम। बावली बात करे के तू प्रिया? माँ देखो, मैं वो बात कोनी कहंदी, पर मेरा नाम हो जाएगा, फिर कदे कितना चक्कर मारने पड़ेंगे, कदे कितना मेरी पढ़ाई डिस्टर्ब होगी, जब म्हारे कहूँ। बेटा, बताऊं तन्नै, कित्ते कोनी जाणा तन्नै। मैं सारी वकील तै बात कर रखी है। अब एक फाइल देगा, उस पर साइन कर दी, चाहे तू जाके एक बार फोटो खिंचवाणा। हाँ। बेटा, नाम तेरे करवाऊं, चाहे बुरा मान, चाहे भला। चाहे भला मान। फिर बाबू, मेरा इनका किसने बांटा है कि? बांटा कोनी बेटा, समझा कर तू। एक तो 2% कम लागे हैं तेरे रुपये रजिस्ट्री के। दूसरा के है, हम ब्लड रिलेशन में करवावांगे ना, जैसे तेरे नाम करवा, तो वा भी बचत होगी। ठीक सै। और तीसरी बात और बेटा, एक और सै, 50 लाख की प्रॉपर्टी है, कोई 10-20 हजार का सौदा कोनी बेटा। के बेरा आदमी किसा मन बदल जाए लेगा, के समझण लाग। ठीक है बेटा तेरा बाबू। पर माँ, ब्याह शादी कोई गुड्डा गुड्डी का खेल थोड़ी है, जब ब्याह हो गया तो सारी उम्र गैल रहना है। बेटी, दिमाग बदलदे बेरा ना लागदा, 50 लाख थोड़ी चीज कोनी होंदी। हाँ बेटा, न्यू बता। और भी सै वो तेरा ऐसा है, काल नै खामखा का मूड की बेरा लागे है इसका। अरे, मूड की भी छोड़, कोई बात नहीं, ये अपनी जगह सही है बिल्कुल। हाँ। लेकिन बेटे, म्हारा मन कोनी माने। बस। ठीक सै ना, सीधी बात है। चलो, हाँ। कोई बात म्हारा नहीं, सिर्फ मन है तेरे पे सै। और पर तेरे माँ, ये लालची कोनी है, इतना तो थमने बेरा है। ये तो इस घर में रहते हैं भी कतराओ थे, आवे भी कोनी थे, बहुत जबरदस्ती लेके आई हूँ मैं भी। बेटा, लालची कोनी मानना, हाँ, लेकिन म्हारा फर्ज है ना तेरे नाम कराने का। इसमें न्यू ना सोचिए भाई, माँ बाप मेरे जो ना भाई कोई इसी बात सोचे। ना कोई इसी मन में कोनी बेटा। मैं न्यू क्यों सोचूं थी? चलो कोई ना, वैसे भी मेरी सासू न्यू कहती, बेटी हाथ जोड़े थी, वा तो कुणिया ताई के, अक बेटी कुलदीप का नाम मत करवाइए, मकान तेरे ही नाम करवाइए। बस तो फिर इनका मन में आवे कोनी, न्यू सीधी बात सै, अक बेटी का नाम होगा। बस तो, पर एक बार माँ तू टोक के देख लियो बाबू, आप कह के देख लियो, उन्होंने कहा, "कुलदीप जी, एक बार थारा नाम करवा दिया मकान", वो पहले नाट जाएंगे, मन्ने बेरा है। चल कह दूंगा। हाँ, आप टोक के देख लियो। ना, तेरी शांति खातर कह दूंगा, बस। हाँ, के है कि तेरी सासू नाट गई, न्यू बोली, प्रिया के नाम करा दियो जी। फिर भी माँ, एक बार उनते भी कह के देख लियो, कल उनके मन में न्यू आ जाएगा, देख अपना नाम करवा के बैठी है। का, ठीक सै। प्लीज माँ। पूछांगे बेटा, कोई बात कोनी, चिंता ना करे तू। ठीक है, पूछ के ना सारे। के खाओगे, मैं वो ही मंगवा लूंगी। जो घर में है वो ही बना ले। मंगवाना कुछ का नहीं। हाँ। अपना बना ले किमे, गरम गरम रोटी दे दे मन्ने तो दो, और दाल बना दे बस। बस। ठीक सै। बेरा तेरे बाबू ने किसा खाना खाया करे। ना शहर का कोनी खाया जा। और के? वो है दाल रोटी खानी अपने तो। ऐसे मैं एडमिशन भी ले रही हूँ 2-4 दिन में, मन्ने कह दी मेरी सासू तै। हाँ, कहवै थी, न्यू बोली, मिला प्रिया आगे पढ़ेगी, तो न्यू कह थी, अक भाई काम कुम माँ तू कर लिए। फिर हाँ, तो बेटी क्यों कहवै थी उसने? ठीक है ना माँ, क्योंकि मैं घर का काम करूंगी तो फिर मैं पढ़ूंगी किस तरह, न्यू बताओ। काम वाली ला देंगे। बूढ़ी लुगाई सै, पीसे मैं दे दूंगा, वो देख ली झाड़ू पोछा आली। हाँ। चलो, वो बाद की बात है बाबू, देखांगे बाद में। रोटी सेकनी है, एक टाइम तू पो ली, एक टाइम या पो लेगी। ठीक सै, मैं खाना बना देता। बना ले। बना ले। ठीक सै। माँ! माँ! हाँ बेटी। माँ, यो क्या हाल कर रखा है बाथरूम का? ये टाइल, ये देख ऊपर तक। हे भगवान। बेटी, नहाई थी मैं। तो न्यू डांगरा की ढाल कौन नहाया करे? और फिर माटी की चप्पल लेके गई सीधी भीतर था ना, और बाथरूम की चप्पल भी बाथरूम के आगे कोनी। बेटी, मैं जूते पहरे पहरे चली गई थी। माँ, जूते पहर के कौन नहाया करे तो? फिर मैं बाहर नै धर गई जूते धो के उड़ै तै। लखण है कि नहीं थोड़ा बहुत? इब इस टाइल के बाथरूम में चप्पल जूते धोओगे थम, बाहर भी धो सको हो। बेटी, कदे बाथरूम देखे तो कोनी, ईंटां पे बैठ के ना खाट खड़ी करके नहाया करते। तो लखण तो होगा, बाथरूम कोन देखे तो, वा माटी की जगह थी, उड़ै चप्पल जूते सब किमे चल सके हैं। उरै यो मतलब कोनी, यो देखियो, क्या क्या मन्ने माटी चढ़ा रखी है कूड़ा में थमने। बेटी, मैं धो दूंगी, नाली में चल जाएगी माटी। और फिर वो नाली रुक जाएगी। अच्छा, फिर या बाहर का नाली कोनी, मैं सिंक बस माँ, आगे तो बाथरूम में नहीं बड़ जाओगे, अपना बाहर नहाओ, कोई जरूरत नहीं है। ठीक सै बेटी। असल में गलती थारी भी कोन्या, लेकिन मैं चीज देखड़ी तो है कोन्या जीवन में, यही काम करोगे। कोई साफ करने ही बुलाऊं। माँ। हाँ बेटा। अरे क्यों बैठ गई बाहर में रात ने, बता? बेटा। हाँ। ये बताऊं? के बात होगी? मेरा जी कोन लगदा उरे। माँ, या के बात हुई, जी ना लगदा? अपन तो कई दिन हो गया अड़े, शुरू की बात थोड़ी है। शुरू शुरू में तो आदमी जी मिचला रहा भाई, कोनी नई जगह पाओ तो। ये तो बहुत घणे दिन हो गया अपन अड़े। हाँ बेटा, सारा किमे ठीक सै, कई दिन हो गए रहंदी ने, मैं भी के नाटूं, मन्ने तो बेरा कोनी। उए अलग सी फीलिंग सी आवे सै मन्ने तो, काचा काचा सा मन होवे देख के, भीतरे भीतर नाली ने। आ देखे, यो पैरणा शहरा का, यो उघाड़ी बाह, मन्ने तो भुंडी लागे। पर आन तो बेटा देखी जा, इस तरह रह माँ, बड़े आदमी आवे मिलण जुलण, भाई धोरे भी आवे। ओ तेरी के, उसके मानने की मैं जरूरत कोनी, तेरा जी करे उसा पैर, ठीक है, पूरी बाजू के सिमा देंगे। ना बेटा, मैं घरां जाऊंगी, मेरा जी सा उठ रहा। तू माँ ये बावली बात ना करे फिर। बेटा। एकली किस तरह रहेगी फिर तू? देख बेटा, कई दिन हो गए, जाले जुले लाग रहे होंगे। मैं सफाई कर आऊंगा बस। और संगवा दूंगी बेटा। ए माँ, मैं सफाई कर आऊंगा जाके बस। ना बेटा, मैं जाऊंगी एक बार तो। माँ देख, बावली बात ना करे। या तो फिर न्यू कहते, चाल बेटा, मैं भी तेरे गैल चाल पड़ूंगा। ना, तू रह, आराम तै रह। मैं उरे क्यों रहूंगा फिर? फिर आ जाऊंगी मैं। तो आपां आ जावांगे सारे। बुला लूंगी मैं। पागल बात ना करे माँ, आपां इकट्ठे आ जावांगे सारे फिर, ठीक है? तेरी बहू भी चाल पड़ेगी, ठीक है ना? देख बेटा, मन्ने है ना, घणे दिन हो गए दुरानी जिठानियां तै मिले, अर तन्ने बेरा है, वो भगत की माँ घणी बीमार हो रही सै। ए माँ, तू बावली बात ना करे। का फोन आया था कई दिन पहला, दादी मेरी माँ याद करे तन्ने, तो भाई मैं एक बार जाऊंगी। ये बताऊं माँ। आण के गल देख, देख, काम धंधा करके आऊं, मेरा सिर में दर्द, ये बात तो करे ना। चाल है तो आपां सारे चालां फिर उड़ेगा। देख बेटा, ना सारे कोन चालां। एक बात बता, किमे आणा स्याणा हो तो नू है, जी लग गया रहा मेरा, इबे बालक भी ना करे या। क्यों ना करे? कर लेगी माँ, इब ना 6 महीने, साल पाछे कर लेगी। फिर इबे मन्ने कोई काम कोनी, नौकर चौकर काम करे है, मैं तो बैठी बैठी देखे जाऊं, टाइम पास कोनी होंदा मेरा। समझा कर तू, 2-4 दिन जा आऊं। तो मैं चालूंगा तेरे गैल फिर। तू न्यू करिए, मन्ने छोड़िया। ना, अगर तू उड़े रहेगी तो मैं तेरे गैल रहूंगा, एकली ने कोन छोड़ूं। इसी बात करे माँ, तू बूढ़ी हो रही है। बावली बात ना करे, तन्ने उरे बिना कोन सरे। हाँ, तो मैं कोन जाण दूं तन्ने, बात खत्म। जाएगी तो मैं तेरे गैल चालूंगा। अरे बेटा, उम्र देख यार, माँ बूढ़ी हो रही तू। रात ने हारी रही, बीमारी रही, किमे हो गया तो फिर? कुछ कोनी हो मेरा, मैं जमा ठीक हो रही हूँ। बहू ने खुआ खुआ के सेब संतरे। इसी बावली बात ना करे माँ, भगवान ना करे तेरे किमे हो जा और तू मर गई, मेरा तो पूरी जिंदगी पेटा ना भरेगा। किसी बात करे बेटा, अरे जिसके इसे बहू बेटे हों, हाथां पै थूक ओटें सैं, उनके माँ बाप मर जाएंगे, कदे भी ना मरें। तो चाल माँ फिर, मैं तेरे गेल चालूंगा, बस बता दी। तेरा जी करे तो चाल पड़िए। ए भगवान, यो तो जीणे ना देंदा मन्ने। अरे मैं आ जाऊंगी। तो फिर मैं भी आ जाऊंगा माँ। ना भाई, बहू एकली रहे। तो कोई बात ना, फिर बहू नै ले चल। फिर न्यू कर, उसकी माँ नै बुला ले, दो चार दिन वा रह जाएगी और फिर आपां माँ बेटा जा आवांगे। हाँ, चल पड़ेंगे आपां। ठीक सै। ठीक है, मैं या बात कह दूँ उसकै, तेरी माँ नै बुला ले, हम जावांगे गाम में। न्यू नहीं। तो? मैं माँ नै मिला के ल्याऊँ गाम में। अच्छा। तू तेरी माँ नै बुला ले और दो दिन रह के आओगी माँ। ठीक। बस। मैं कह दूँ उसनै। ठीक है। आजा भीतर, आजा, डर है। ठीक सै। अरे के भीतर आ जाऊँ, मेरा जी घुटै सै भीतर। के बात? कमाल के इंसान हो थम तो। थमनै तो बेड, गद्दे, मखमल की कंबल, ये के मिल गया? 8-8, 9-9 बजे तक आंखें कोनी खुलै थारी तो। काम तन्नै बेरा, मेहनत का, नींद तो आ जा। के मेहनत करके होई सी? सरकारी तो लाग ना रहा, तन्नै बेरा, दिहाड़ी पीटणी पड़ै। दिहाड़ी पीटणी आदमियां तो इसे गद्दे पे नींद भी ना आंदी तो आपां किस तरह फर्राटे मार के सोवां? इसा पे तो आवै है, ये घणे सॉफ्ट सैं, उड़ै खाट पे पड़े रह दे घरां, उड़ै तो इतनी नींद आई ए कोनी कदे। के बात होगी बता? कुछ ना, बस यही पूछूं थी, घणी ऐश मिल गई, घणा आराम का मिल गया, तो शायद घणी देही वा हो रही है थारी। आराम का मतलब? कोमल ज्यादा हो गया शरीर। आराम का मतलब? और फ्री का है यो सब किमे, कौन सा मेहनत का है? कौन से पीसे लाके कर रखा थमने यो? जो ऐश आराम लेण लाग रहे हो, उसमें थारी थोड़ी ना कोई मेहनत है। तो ये बात के करण लाग रही तू यार? हाँ, तो ठीक कहूं, 9-9, 10-10 बजे तक उठो कोनी। चा चू सब किमे थमने बेड पै चाहिए। अरे तो फिर के बिजली पड़गी? लुगाई का तो काम हो है सेवा करणा आदमी की। अच्छा। हाँ। फिर सब किमे लुगाई ए करे के? थारा रहणा सहणा, थारी ऐश आराम, थारी सारी फैसिलिटी, सारी मैं ही देखूं? कमा के ल्याऊं हूँ। के कमा के ल्याऊं, उनमें के खर्चा चलता होगा, के काम चल जाएगा? जो तू कमा के ल्यावै ना, उनमें चुपड़ी हुई रोटी भी कोनी खा सकदे। बेरा इस बात का? तो मन्नै तो ना कही इस घर में लेण खातर, आपां तो उस घर में भी सही थे। वाह वाह, मतलब या भी मन्नै गलती कर दी यो घर लेके, हैं? कमाल करै, तेरे तो थोड़ा बहुत गुण शान कोनी। अरे गुण शान के, तू रोब झाड़ण लागी यार। कमाल करै, रोब भी ना झाड़ूं, अपनी चीज का इंसान वो भी ना दिखाओ, मतलब। मन्नै भी कदे कही, उ घर में भी रही होगी तू। अरे के बात, अपने घर में तो रखैगा, मजबूरी है तेरी। तो बस मन्नै कही है कदे, अक न्यू रह, न्यू रह, किसे तरियां रह घर अपणा, ये बात करता है। फिर मैं तो नहीं कह सकती या बात, क्यों घर थारा थोड़ी है, मेरा है। तू न्यू कहती मेरे बाबू का खाली पड़ा मकान है और गिफ्ट में दे है, रह लो, कोई दिक्कत कोनी। ये भी बात करता है। और किसी के माँ बाबुआं ने भी गिफ्ट में मकान दिए हैं, दिए हैं के थारे गाम में, अक थारे आसपास में? उनने मेरी वजह तै दिया है। अक बेटी नै शुरू ऐश आराम में रही है, सारी फैसिलिटीज में रही है, तो इब गाम में कुकर रहेगी? मेरे कान देख के दिया, ना कि थारे कान, ना कि थारे ऐश आराम खातर। फिर हमने क्यों लिया थी, एकली रह लियो। एकली मरूं थी उरे, के करती? फिर मन्नै नू ना बेरा था कि इतने मलंग हो जाओगे थाम उरे आके, अपनी औकात ए भूल जाओगे, के है अर के नहीं। सही कहती माँ। माँ ने के कह दी? जब मैंने कही ना माँ, तो माँ वो घर की कहे, उड़े शहर में घर है। बोली, "बेटा ठीक सै अपना टूटा फूटा।" अच्छा। दूसरा घर ने क्यों डोरे गेरे तू? के बात, आज मैं दूसरी होगी अक थारी माँ दूसरी समझण लाग गई? तू कहण लाग रही। और खुद तो इसे इसे लक्षण करे इस घर में, फिर भी मैं भुगतण लाग रही हूँ, कुछ नहीं कहंदी। के लक्षण कर दिए रे? के ना करती, बाथरूम में सीधी माटी की चप्पल ले जा, थूक खखार सब किमे उड़े गेरे राखै, लक्षण कोनी उसने? टाइलां पै नू का नू दिखै वो सब किमे। तो चप्पल सिर पर धर के ले जाएगी? तो धो के तो जा सकै है, बाथरूम की भी पहर के जा सकै है। फिर तू के खुद वाली पहर के जानी जरूरी है? एक बाल्टी पानी मार दे, हो गया साफ। यो एक काम रह गया, दिन में 10 बार मूत के आओगी तो 10 बार धो के आऊं जाके। अरे तो और बुढ़ापा में कौन सेवा करेगा? बुढ़ापा कित आ लिया इबे? हांडण लाग रही, घूमण फिरण लाग रही, बुढ़ापा आ लिया। तो तू सो जाया कर, तेरी सेवा कर। मैं न्यू कहूं अपने हिसाब तै रह लो दोनों माँ बेटे, फायदे में रहोगे, इतनी बर्दाश्त कोनी हो। नहीं, एक बात बता पहले मन्ने, इसका मतलब फिर माँ तै तन्ने किमे किमे कही है? मन्ने के कही है? तो माँ क्यों बैठी थी बाहर रात में? जी कोन लाग रहा अगली का। वो दिक्कत या है ना, इसे महल कित देखे कोन्या, झुग्गी झोपड़ियां में रही है, उन्हें में जी लागे है। अड़े कित मन टिके था, नू बता। अच्छा, अच्छा। बस, छोड़े बेशक। किमे तार लिया किन दीवार का? के तार लिया? तार के लेगा? बूझूं, माँ ने किमे तार लिया मकान में तै? भी अगली का जी कोन लाग रहा, मैं क्यों किमे कहूंगी? तो 10 बात तो मैं तो सुना दी। ये जोड़े हाथ, टाइम तै उठ लिया कर, टाइम तै काम पर चला जाया कर। बस पापा, यही दिक्कत है। ये तो कति वो होया करे ना, धाए मस्ताए, वे हो गए। क्यों इन्हें सब किमे फ्री का मिल गया ना, और फ्री का तो किसे ने भी मिल जाओ, होवेगा, कराएगा ये हरकत। या बात तो मैं पहले कहूँ था बेटा, समझा? पापा। इस लायक ना थे जो इज्जत मिलण लाग रही इनने। यो घर लेके तो मन्ने सही काम करा है, लेकिन मन्ने ये बीमारी गैल पड़ के गलत फैसला ले लिया। ये गाम में रहंदे ना तो ही ठीक थे। एक काम कर ना, ये बुड्ढी ने भेज दे तू, गाम में पड़ी रहेगी। कोनी, दोनों ने भेजूंगी गैल। यो माँ का घणा चमचा है, एकली तो जिंदगी में नहीं काटेगा। किसी बात करे प्रिया, इसके लिए ब्याह कर रखा है बेटा तने, और एकली कोनी पार पड़या करे। कुछ ना हो पापा, मैं अपना एकेडमी में पढ़ा लिया करूंगी, सवेरे जाऊंगी, सांझ ने आऊंगी। के मतलब है मन्ने बताओ, आके अपनी दो रोटी सेक के खा के सो जाएंगे। बेटा, बुरा ना मानिए, एकली औरत का रहना ठीक ना होंदा बेटा। अर यो शहर से, अपनी जाण ना पछाण ना आड़े। आपकी बात ठीक है, पर पापा मेरी भी बात समझो, इनका साथ तो मैं बिल्कुल भी एडजस्ट कोनी कर पा रही। दोनों ते हद ते ज्यादा दुखी हो रही हूँ। ना इनने नू सलीका किस तरह रहा करे, टाइलां का घर है, चप्पल जूते, मतलब इतनी छिटबिट रखा है जिसकी कोई हद नहीं। तेरे ढूंढ देख्या था वो, पानी टपका था, हैं? सड़ा था ढूंढ वो, खामखा में दबा दी कोठी तने, इस लायक ना थे। कमाल है पापा, कोठी है तो मेरा नाम है, इनका के है नू बताओ? मन्ने नाम करवाई थे तेरे, तू तो उस खातर कहती बोली इनका कर दो, एक के बात से। मन्ने बेरा था के? हाँ, हाँ, मन्ने बेरा था ने, ये डाढ़ी नू ही धोली कोनी कर राखी। आई बात समझ में? उम्र खा रखी है हमने, हमने बेरा है कौन किस आदमी और किस ढाल रखना है। पापा, छोड़ो ये सारी बात। मैं नू सोचूं, मैं यो फैसला ले लूँ कि इन दोनों ने गाम में भेज दूँ, कह दूंगी मेरी एकेडमी शुरू होगी, मैं एकेडमी में पढ़ाण जाया करूंगी, तो ना मेरे पर घर का काम होगा ना कुछ और, अपने आप चले जाएंगे बस। देख ले प्रिया, तेरे ऊपर छोड़ दी मन्ने तो। देख ले, सीधी बात है बेटा। आप भी। बाप की तन्ने मदद चाहिए ना किमे, वो मन्ने बता दिए। देख, इब तेरी जिंदगी है, फैसला तन्ने लेना है। मदद तो के पापा, बस यही है कि अगर आपके पास फोन वोन करें तो आप कह दियो जी, देखो या जिद्दी को रही है शुरू तै, इसने कदे नहीं सुनी म्हारी, हम कुछ नहीं कह सकते। शादी भी इसने अपनी मर्जी तै करी है, उसमें भी म्हारा कोई फैसला नहीं था। अगली जिस तरह करेगी उसे तरह करेगी। इस बात का इन्हें बेरा है इनसे? अक कोनी बेरा? दोनों माँ बेटा ने बेरा से। अक प्रिया कहेगी ने, वो ही करेंगे इसके माँ बाप। बस तो पापा, मैं थारे ते यही कहूँ, क्योंकि ये भी इतनी बड़ी बात अगर मैं घर में करूंगी तो ये जरूर बात करेंगे थारे ते, इसी बात तो है कोनी। क्यों भी इनका थोड़ी उरे ते जाण ने जी करेगा, इनका तो मौज है, अच्छे बेडां पर सोवे हैं, अच्छी कंबल ओढ़े हैं मखमल की, इनने उसी चीज उड़े थोड़ी मिलेंगी गाम में। कह दी ना मन्ने, तेरी जिंदगी है, ढाल तन्ने चलना उसे ढाल चल। ठीक से? पापा। और चाय कॉफी बना दे, मेरा सर में दर्द हो रहा है। शाबाश, तड़के पहले यो काम है, उठती है चल डना, हैं? इसके अलावा काम कोनी कोई? दाल देखूं थी बेटी थोड़ी खा कर। के बात तू देखेगी आड़े? रेस्टोरेंट खोल रखा है, पहले तू टेस्ट करेगी, फिर लोग खाओगे दूसरे। रेस्टोरेंट के होता बेटी? एक बात बता, खड़ी हो ऊपर ने। घर से। तेरे तै किमे बात हो तो पहले सीधी छोरे ने भड़काओगी कि किसी माँ है तू? तेरे मुंह पर थोड़ी बहुत भी शर्म कोनी? तने एक बार भी नू ना सोचे कि छोरे का उजड़ जाएगा। ना बेटी, मन्ने किमे कोनी कहा, मन्ने तो नू कही थी बेटा, मन्ने गाम में छोड़ आ। के बात उसने सुपने आ फिर वो पट दे नू बोल गया, तने माँ तै भी किमे न किमे कही है। पागल है वो। ना बेटी, किमे कोनी कही, मैं सही सूं, खवा ले चाय। तो एक बात बता, फिर उसने सुपने आ के? मैं या बूझण लाग रही हूँ। मेरी बात सुन ले बुड्ढी, इब तक तो मैंने या बात कही कोनी, जाके गाम में रह ले, इब तक तो तू कहा करती या बात, पर इब मैं कहूँ, अपना बोरी बिस्तर ठा ले, बेशक तो चली जा, कोई जरूरत कोनी आड़े रहने की। बेटी, एकली ने राह कोनी पाऊं, छोड़ के आऊंगा मेरा बेटा, हाँ, जब तो जाऊंगी। बोरिया बिस्तरा ठा ले मतलब? हाँ बिल्कुल, गलत के है? जब दुत्ते बेड़े करे, लाए दुत्ते करे, बिना मतलब के सिखावे। अरे के सिखा दिया? के ना सिखाया? आंधी तो तेरे कान भर दिए, जब तो घर में कलेश आया है। फिर मेरा इतना सर दर्द कोनी उठ्या जा, पढ़ना भी है मन्ने। नहीं, मेरे के कान भर दिए, मैं तो कोई बात नहीं। तो फिर तन्ने किस तरह कह दी पट दे बात, तने माँ तै भी कुछ ना कुछ कही है। मैं तो बाहर बैठी थी, माँ रो थी रात में, जा म्हारी सोची, मन्ने तो किमे कही होगी। कौन मर गया था? मैं मर गई थी कि यो मर गया था जो रो थी? जी कोन लाग गया था बेटी मेरा, ज्यां तै कहूँ। तो जब भी मैं कहूँ, तेरा जी कोन लाग रहा, तू जा। अरे बोलना तो सीख ले कम से कम। तू माँ ने छोड़ आ जा बस। कित छोड़ आऊं माँ ने? गाम में छोड़ आ। बेटा तम ना लड़ो दोनों जने, मन्ने गाम में छोड़ आ। गाम में छोड़ आ? क्यों रे? हाँ, मैं उड़े रहूंगी बेटा। एकली के करेगी? कोनी जी लागता अगली का, रो दिन रात और क्या पकड़े पड़ेगी? जी कोन, तू कलेश मचाओ है। कोई बात ना, मैं कलेश मचाऊं ना तो कोई ना। तरीका ना बात। उड़े शांति तै रह लेगी, उड़े तो कोई ना कोई कलेश मचानिया। फिर एकली किस तरह रह लेगी? क्यों ना रह लेगी? बेटा तू ना लड़ा, उड़ा कुणबा कबीला के एकली हूँ मैं। ए माँ, पागल होगी के? एक तू है तो कोनी उड़ा। फिर? अपने बैग पैक कर ले, आ जा इसका। फालतू बात नहीं। तो यो मेरा घर है, आड़े मैं चाहूंगी ना, कौन रहेगा? मेरा घर है, तो हम दोनों चले जावांगे, एकली कोन जा माँ। ना बेटा। कोई बात ना, अगर तन्ने तेरी माँ तै सर जागा तो तू भी जा। हाँ, सर जा मेरी माँ तै। हाँ, कोई। अरे जिसके बहू बेटे होंगे वो बाहर भी रहा करे, माँ एकली भी रहा करे। एक बताऊं माँ, तू के सोचा है, मन्ने रख लेगी? इसी लुगाई ना रखे रे। आज तू काढी, दो दिन पाछे मन्ने भी काढेगी या। तो जब तन्ने इतनी आगा की दिखण लाग रही है, तो तू भी ठा ले अपना बैग। कोई दिक्कत कोन, तो ठा ले। काम वाला क्यों लाने दे, बैग क्यों लाने देने लगी? हाँ, तो ठा ले बैग, कद नाटूं। हाँ, तो ठा लूंगा। बस तो। अर नू कोन जावां। बैग काम वाला के, बैठ क्या का तलाक थे बेटी, म्हारे सारी चीज थी, तू ले आई आड़ै ठा के हमने। कोई बात ना, इसके समझ में क्या का तलाक, न्यू तो बता। और तू क्या सोचा है? तू आड़ै एकली रह गई, हम उड़ै पड़े रहांगे, हैं? कोई ना, या भी पूरी कर ले तेरे मन की। हाँ, ले ले तलाक। ठीक सै, जा। ना बेटा। पहुंचो अपना। ले माँ। बेटा, क्यों घर खराब करे है? पकड़, मैं और ले मेरा बैग। और है घर खराब, तू बचा कर दे।